बस जी, हमने तो पढ़ा लिखा बालक चाहिए था, अर मन्ने तो बेटी आगी पसंद। चलो, या भी अच्छी बात सै। हम भी न्यू सोचां हां जी, सभ्य परिवार हो, क्यां चीज का ऐब ना हो। हम भी बेटी नै इसी जगह देणा चाहवां हां, जड़ै उसकी इज्जत हो। ना जी, कती बेटी तै भी बढ़ के राखांगे। काम तै हमने सारे सिखा रखे हैं, छोटे तै बड्डा, प्यार तै करवा लियो जी, जो भी हो। हाँ, न्यू कहा करै, माँ के बाप के पेट में कोई ना सीखता, सब बालक तै सिखाणा पड़या करै। अर इब ती तो बेचारी पढ़ी है, पढ़ी है, काम धाम बढ़िया सिखांगे, तरीके तै ब्याह करांगे। कत्ती जमा न्यू सोच ले, अक जिस दिन छोरी का ब्याह होगा ना, न्यू धूम धड़ाका माचेगा। अर लेण देण की कोई दिक्कत ना है, भगवान की दया तै खूब बढ़िया। जी, लेण देण का मन्ने देखो, उस चीज का मन्ने कोई लोभ ना सै। अच्छा, आप दहेज के खिलाफ होगे? बहुत अच्छी बात। ना, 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 दहेज के खिलाफ नहीं सूं, ये तो जी रीत रिवाज सै। दहेज तो एक बेटी का माँ बाप ने तो देणा ही पड़या करे। अर जाणू सूं मैं, जो भी दोगे, अच्छा दोगे, अच्छी क्वालिटी का, कोई चालू हालत का थोड़ी दोगे। खिलाफ क्या कहूँ? मैं तो फालतू के खर्चे के खिलाफ सूं। यो जो बिना बात का लोगां ने जिमाणा जुठाणा, पाछे फिर वो उलाहने देंगे, दुनिया भर का पैसा, खाण का सामान सारा वेस्ट, कुत्ते बिल्ली खां, हैं? तो उस चीज का कोई फायदा नहीं। तो मैं न्यू कहूँ सूं, जो यो रुपया खर्चा करो ना, उसने अपने बटेऊ ते, उसके टीके पे, रस्मां पे, थोड़ा कैश दे दी। एक छोटी ही बात बूझ लूं, जब बुरा ना मानो तो। हाँ जी। किसे का खा रहे हो, उसती तो खुआणा तो पड़ेगा ना। देखो जी, जो खा लिया, वो जा लिया, इब उसका कोई हिसाब थोड़ी रह जाए। जा लिया का के मतलब है जी? वो तो किसे का खा लिया तो उसती तो खुआणा तो पड़या ही करे। तो इनके रिवाज ना होगी ना। हो सके है जीजी। रिवाज नहीं जी, मैं तो न्यू कहूँ सूं, ये कोई वादे कसमें थोड़ी होया करे। अक भाई, मैं थारा खा के गया था तो तम म्हारे खाण आइयो। बता, इन चीजां छोड़ो, कड़े पुराणी बातां में लाग रहे सो। म्हारे बालकां के पैसा काम आवे, अपने ने बचा के राखांगे, हैं? बताण तो लाग रहा, और किमे दे दियो, एक आधा आइटम बता छोरी का, हैं? जीजी, वो तो मन्ने लागे मूंधी खोपड़ी का खोजी सै। खाना में बड़ाई नहीं करया करते जी, मन्ने तो मेरे मुंह पे कह ल्यो, जाणू सूं। ना, बड़ाई ना करते। और? सिर्फ न्यू कहवां हां, अक म्हारे है एक बेटी, अर हम बहुत तरीके तै ब्याह करांगे, कि म्हारे भी अरमान है भाई, म्हारे बरात आवे, बंदड़ा आवे ट्रैक्टर के ऊपर, फिर माला घाले। इसा है जी। गाम गुआंढ इकट्ठा हो, सुनो। 10 आदमियां ने बेरा पट्टा, आज फलाणी की छोरी का ब्याह है। तो सब ऐसे रस मुन्ने तै ब्याह करणा है। और की? जिसकी कोई हद नहीं। मैं जी आपने ये बात कहूँ, घर घर के पांच सात माणस आवांगे, गाड़ी लेके आवांगे, लोगां ने बेरा पटेगा। और न्यू के बेरा ना पट्या रे भाई, किसे का बालक ब्याह गया सगा, सबने बेरा पट्या रे जी। आप अपने मन की चाही करण लाग रहे तो हमने भी तो कर लेने दो। म्हारी छोरी के भी तो सपने हैं जी, किमे। तो सपने जी देखो, मैं तो सिर्फ फजूल खर्ची के खिलाफ सूं ना, तो माणस तो मैं एक नंबर का हूँ जी। थारे ती किमे गलत बात तो कही हो तो मन्ने बताओ। मैं रिटायर्ड फौजी सूं, मैं कोई टायर्ड आदमी थोड़ी सूं, हैं? मेरी एक एक बात में वजन पाओगा जी। खड़ा हो। क्या हो गया, किमे लाग रहा सै? ला देंगे जी, किमे लाग गया तो ना सै। इसा है, हमने अपनी छोरी बहुत तरीके तै पढ़ा लिखा रखी है। हाँ, जब वो तो पसंद आई जी, बालक हमने अच्छा लगा। तेरे पसंद आ गई, पर म्हारे तू पसंद कोनी आया। फौजी होगा तू अपने घर में, आड़े कोनी चलै। मैं अपने घर की बेटी का रिश्ता इसे कंजूस के घरां करूंगा कोन्या, जो सिर्फ अपना अपना भरणा जाणै, दूसरे ने खुवाए ना जाणै। तड़के तू तो कह देगा, अक मैं थारे घर क्यां ने के जाणू। म्हारी छोरी तो जी खुले विचारां की सै, अर हम भी नू सोचां थे आगले भी माणस हमने इसे टकरावैं, पर हमने नू ना बेरा था इतना कंजूस अर मक्खी चूस हमने आगे फेटेगा। तो जी मैं थारी छोरी के कौन सा विचारां ने अलमारी में रोक के ताला मारूंगा? मैं न्यू पूछूं, जिसकी सोच इसी है तो वो के करेगा जाकर न? कुछ ना करे, रास्ता ही दिखाना पड़ेगा जीजी। देखो जी, मेरे बालक बाबत तो कुछ कहने की जरूरत है नहीं। गेट रहा दे, हो रहा। वो तो मैंने देख लिया, आया था। एक छोटा है और एक बड़ा है। अपने आप चला जाएगा, धक्के मारने पड़ेंगे। मेरे धक्के क्यों मारोगे जी? तो मैं जा। आदमी हूँ, ठीक सै, रिश्ता ना लेना, लेकिन नू घरां आए माणस की, मेहमान की ये बेइज्जती तो बना जबान की बॉर्डर पर चलाई होंगी, आड़े कोना कामयाब, जा लिकड़। इब्बे तो हम सां, म्हारे लोग कोन्या आड़े। जब वह होते ना और तू इतनी बात कर जाए, तन्ने ठा के बगा के आवे। ठीक। जा आराम तै। कोई ना जी, भगवान तमने खुश करे। राम राम जी। अर सुणे, तेरे छोरे का रिश्ता है ना, तेरे ये विचार रहे, कद्दे कोनी होवे। रांडा ए मरेगा। हाँ, किसा बाप सै, अपनी डिमांड धरै है, जिन्हें सब किमे देण लाग रे। देख लिया। ये रिटायर्ड फौजी है ना जीजी, इसे होया करें। इनकी बुद्धि ना सब इसे ना होते। यो तो इसा ए सै। यो टकरा गया एक। पैसे हम लावां, छोरी ना हम ब्याहवां, बताओ के चूरणे हो रहे हैं। बोले, मैं तो न्यू ब्याह ना करूं, मैं तो न्यू ब्याह ना करूं। और क्यूकर करेगा? दोनों बाबू बेटा कर लेंगे। मैं न्यू लग गया। यो माए फुट्या पड़्या था, गारा ला दी, सांझ के बाळूं आग इसमें। जी तो कोनी करदा कुछ भी करण नै। इसा दिमाग खराब राखै यो आदमी। के बात हो रही माँ, क्यूकर टेंशन बैठी है? टेंशन तो होएगी भाई, जिसका इसा इसा धणी हो अर तेरे बरगा का इसा इसा बाप हो। माँ, किमे कही भी होगी बाबू ने, बात तो बता। के बात बताऊं भाई, आज फेर आए थे रिश्ता आले, तेरे मामा ने भेजे थे, अर उनका आगे लाग गया आप आली गाण ने। इसा के कह दिया माँ? कह दिया के, न्यू बोल्या, रिश्ता तो ले ल्यांगे, फिर मेरे हिसाब तै रहोगी थारी छोरी। मैं कहूँगा उसे कपड़े पहरेगी, मैं कहूँगा वो काम करेगी, मैं कहूँगा तो बाहर जाओगी, मैं कहूँगा तो घरां रहोगी, मैं कहूँगा तो तार फेटण जाओगी। अरे ये कोई बात है? माँ, बहुत करड़ा काम हो रहा है। हैं? हर बार न्यूए करा है। फिर अगले नू ले, हम तेरा छोरा के छोरी ब्याहवां हां, तेरे कोन ब्याहंदे, म्हारी टाल सै। मुंह पे इसी बेइज्जती करके गए। ठीक सै तो माँ, बढ़िया नाट गया तो मैं भी नाटूंगा नू भी। तू क्यों नाटै रै? नाटूं नू हां माँ, मैं पसंद करूँ किसे नै, कंपनी में लाग रहा, बड़े पसंद कर राखी मन्नै तो। तो भाई तन्नै आज लग तो जिगरा कोन करया, उसे गेल कर ले ब्याह, और यो कोनी होण देंदा रिश्ते तेरे। माँ, ब्याह तो मैं उससे करूँगा, और बाबू नै भी समझा दिए बात या, कदे उड़ै भी खसिया लावै खामखा के। इसनै कौन समझा दे, तन्नै बेरा ही नहीं है, मेरी एक भी बात मानै है। अरे ऐसा कंजूस, माखी चूस है, मेरा पल्ला पड़्या था। बेरा है ना माँ, तेरा स्वभाव तो इतना शांत है, और बाबू देख ले। अरे बाबू तो सदा का ही न्यू है, तेरे नाना ने न्यू देख्या था भाई सरकारी नौकरी लाग रहा है, बस पीसा पीसा देख लिया, इसका नहीं कोन देख्या। मन्नै बेरा है, मन्नै इसके गेल जिंदगी काटी है। बेटा, इब तू है ना, जद मन्नै माड़ा सांस आया, सुख होया है। ठीक सै माँ, मैं अगले नै बुला लूंगा, बात कर लियो। अरे बाबू तो कह दिए, अरे बेइज्जती ना करवाओ खामखा की, कदे डिमांड धरै किमे उनका आगे। भाई, आज तो मेरा घणा ही गुस्सा उठ रहा। आड़ै तो मेरी बेइज्जती करके गए हैं, और ओड़ै तेरे मामा की करी है बेइज्जती। फोन आया था, न्यू कह बेबे, यो समझाया कोन जांदा। रे भाई, मैं के समझाऊं? ठीक सै माँ, तू कर लिए बात, मन्नै ना बेरा, देख लिए। ठीक है भाई। अपना हिसाब देख लिए तू। आहो, ना इब तो वाए ल्यावांगे जो सी तेरा पसंद है। हाँ, ठीक सै माँ। ठीक है। देखो जी, इब थारे तै तो के लको के है, सारी बात बताऊं थामने। चार तो किल्ले हैं, पर ना एक रोड सा लागत, हमें आए थे ना। हाँ, हाँ। हाँ, ओड़े चार प्लाट ले राखे कपिल के पापा ने। अच्छा, मोल लिए हैं थमने? हाँ, मोल है। तो इसकी रिटायरमेंट की तनख्वाह भी आ, पहले ये फौज में था। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, और घणा अपना है कोनी, एक एक कपिले तो है, सब किमे उसे का है। ना, ठीक सै, बढ़िया। और 30-40 हजार तो कपिल भी लेवे है। हाँ, यो तो बेरा है मन्नै, नौकरी रिटायरमेंट की इसका पापा की, वो भी आवे, पिलसण भी आवे। मौज सै बेटा, भगवान की दया। और के चाहिए तो? हाँ। इतना होया पाछै तो बहुत घणा हो गया सै जी। देखो, बात इसी है जी, थारी बेटी नै आड़े क्यां का दुख कोनी हो, मौज मारेगी। मौसी, मौज म्हारी छोरी कोन्या, मौज तो थम भी करियो। म्हारी छोरी नै सारा काम आवै है, सिलाई, बुनाई, कढ़ाई और रोटी टुक्का का सारा काम सिखा राख्या हमने। चलो, सारी बात होगी हो तो सही। मैं भी या कहना चाहूँ, मन्नै यो घर बार दाम पसंद आ गया, म्हारी सालू खातर यो घर सही है। हाँ, बहुत बढ़िया है भाई। देखो जी, बातचीत हो ली, चाय पानी पी लिया और नाश्ता बना रखा है, चलो नाश्ता और लगा दे। किसी बात करने लाग रहे हो? हाँ। रसोई में तन्नै इतने राशन का नाश क्यां तै कर रखा है? हैं? अरे खीर न्यारी, हलवा न्यारा, सूखी सब्जी न्यारी, तरी आली न्यारी, पूरी न्यारी। तो के बात है? साबत भी न्यारा सै, कब का पड़चौथ कर दिया के? रिश्तेदार आ रहे थे, इन खातर बनाया था जी। राम राम जी। राम राम। राम राम जी। अरे तो फिर तीन माणस हैं, तन्नै 30 माणसां का खाणा तैयार करके धर दिया, के बात, जनेता हो सके इस घर में? ओहो, फिर थोड़ा अरे वो देखो, हमने तो ऊं ही भूख कोनी, चाय पानी पी ली थी, यो ही घणा है। बता ले, अरे कम से कम आए माणस तै पहले फोन पे बूझ लिया करे सै, भूख सै, किमे खाओगे, किमे लेकर आ रहे सो। तू तो कती दिमाग नाम की चीज तेरे में सै नहीं, दोफारे का टाइम हो लिया, घर ते भूखे लिकड़े होंगे। अरे चाय, बिस्कुट, नमकीन भतेरा यार, गलत तो नहीं कही जी? ना, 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 आप तो सही कहण लाग रहे हो। या यो यार, आओ भगत, चाय बिस्कुट और पानी दे दे। मौसा जी, वो भी हम तो रोटी खा के आ रहे थे। हाँ, बता देख, के समझदार माणस है। सुनो। ओए भूखा घर तै नहीं लिकड़ा करता सै, नाश कर दिया तन्नै सब पतरा से। ठीक है जी, हम चालां हां। के बात है, बेरा कोन था के? इसका स्वभाव ऐसा है जी, हाँ। ना, बेरा। ठीक है जी, हाँ, और वो घरां जाके बेरा दे देंगे। ठीक। वो तो समझ में तो आ गया था, पर ये थोड़ा, हाँ। सोचना पड़ेगा। हाँ। ठीक है जी, राम राम। राम राम जी। राम राम जी। राम राम। रोटी पाणी तो खाए जाते। ना। हाँ। ये रिश्ता करण आले थे, तेरा भाईचारा कोन था, तू टाड टाड के पड़े, थोड़ी कदे तो शर्म कर लिया करे, सारे धोरै मेरी बेइज्जती करे। अरे तो छोरे के रिश्ते खातर आ रहे थे, अक तेरे रिश्ते खातर बुला रखे थे गिरकिंडी? सौ सौ बारी कह लिया, एक तो कम बोल्या करे, और छोरे के रिश्ते खातर आ रहे थे, वे के तेरा घर ठाण और खाण आ रहे थे, तू इतना टाड का पड़या उन पे, न्यू थोड़ी नी बोल्या करे है घर में आए मेहमान ने। हम बनान दे, क्यां के मेहमान है? बेईमान थे वे, बेशरम थे। गाड़ी देखी थी उनकी, हाँ, लड्डा के बेरा 15-20 साल पुराणी है, 25 साल पुराणी सै। उन्हें ल्याकर जमाण जुठावण लाग रही। के बात है? धर्म खाता खोल रखा मन्ने? चुप हो जा, वो सारा सामान कुत्त्यां ने गेरूंगी। कुत्त्यां ने तो गेर देगी, तेरे बाप की कमाई का सै के? आड़ काले मन्ने कर रखे सै, एक महीने का सारा का सारा राशन गभूर दिया। यार, बाकी ते की। म्हैस रोज गेर दे हैं इसने। माँ। हाँ। मैं न्यू फूक दे इस काम ने। बाबू के चाह रहा है, नू बता दे, सारी जिंदगी कुंवारा रखोगे मन्ने? भाई, फिर मन्ने क्यों कहा उसकी छाती में मार टक्कर है? ना, ना, मैं कोई सा ना कहूँ, एक काम करो, मंडी बनवा दो, यो काम तो कर दो मेरा। अरे बेटा, क्यों माड़ा बोला है रे? माड़ा बोलूँ हूँ? सारा बेइज्जती करवा दी। यो एक रिश्ता मन्ने अपनी पसंद है कोई सोची थी किमे? तो फिर मैं कद कहूँ हूँ, सोची कोनी, तन्ने अच्छा है सोचा होगा, पर यो तो अच्छा कोनी सोचता तेरा बारे में। माँ, सालू का भाई का फोन आया था, अर नू बोल्या, म्हारी तरफ तो पक्का कोनी, छोरी जिद करगी तो बात अलग सै। भाई, तेरा बाबू का आगे तो किसे की जिद कोन चाले, वा छोरी तो है के। मन्ने ना बेरा, बाबू का किसकी चाले, किसकी ना। तू देख ले माँ, रिश्ता करणा मन्ने करणा है, मैं किते गोली खा जाऊंगा, देख लिए, ये काम रहता रे। ना बेटा, इसा काम ना कर दिए। मैं समझाए तो जाऊं, लड़े तो जाऊं, पर करूं के मैं? माँ, तू ढंग तै समझा ना, तो समझ जा। कि तू नरम आवाज में बात करे, के समझा अगला? अरे भाई, मेरे पे तो कोनी सिर फोड़या जावा। मैं एक कहूँ, दो सुना दे, बोलण ते तो ना, ना, बहुत बढ़िया माँ, बहुत बढ़िया। मैं लिकड़ जाऊँ इस घर ते, ठीक सै? देख ले, कदे का मर जाऊं, कदे का लिकड़ और क्या करूं मैं, नू बताओ ना। मेरी बेइज्जती करवा दी इतनी भुंडी। तो टिकाई तई बात कर ले, लोग सुना है, इब दूनी बेइज्जती होण लाग रही है। इतना बेइज्जती कर रहे हो ना, बाबू ने समझा ले, ठीक सै? और समझा दिए, मैं तो जाऊं होड़ तै। के करूं इस माणस का, यो कोनी छोरे का ब्याह होण देंदा। मन्ने सारे पासे समझा लिया, मन्ने हाथ भी जोड़ लिए, पर इतना नकटा बेशरम है, मन्ने आदमी नहीं देख्या। आ जाएगी सालू आज? तन्ने फोन कोन करया के उसके धोरै? ओहो, आ रही हूँ भाई, बता के परदेस जा रही है सालू। चाची ने बैठा रही, बोली चाय बन रही है, चाय पी के जाइए। के बात होगी, के रहा? देखे सब क्यों? सब किमे देखा है, सारी चीज बढ़िया है उनका घर में, बस। वो तो मैंने तारती बताई थी, मैं कहा कोई कमी ना पावे। अगली बात तो सुन ले सालू। जो हमारी जात तारी गई है ना, रोटी टुक्का के ऊपर है, नाश्ता पानी के ऊपर है। किसने? अरे कपिल का बाप ने, ऐसा मुंजी आदमी हो तो जे घर में एक कप चा ज्यादा बन जा तो रोला कर ले सै। कूड़ा कोनी खटावे तू। सबकी मोंदे सुहांदे खाण पीण पर नीत दिखा रहा था वो। ना भाभी, मानू हूँ, थोड़ा कंजूस तो है उसका बाबू, पर खाण पीण पे तो के नीत टिकावा था। चलो, थारी बात बड़ी कर दी, उसने कोई सी हरकत करी भी है, तो उसमें कपिल की क्या गलती है? आज कोन दिखती कपिल की गलती, काल ना तन्ने ही दुखी करेंगे उड़ा, बता दिए, तू कोना खटावा उड़ा उस घर में। कोई बात कोनी, कपिल की गलती कोन्या, उसका बाप की गलती सै। अरे रहवे तो उस घर में गी तू। अरे काल ना तेरा हाथ तै कोई चीज बढ़िया बन गई या ज्यादा बन गई किसे खातर, वो तो मार करेंगे। काल ना रिश्तेदार जुड़े भी गए, आवे भी गए, वो तो तन्ने काची ने खा जाएगा इस आदमी से। हाँ, घर में दो रोटी फालतू बन जाएंगी ना, तो भी जात दिखा देगा वो आदमी। अरे, म्हारे तो नाश्ता पानी तई कोनी करवाया उसने, वो किस आदमी से, के रिश्तेदारी जोड़ू उस घर ते मैं? भाई, या तो उनकी गलती है, मैं मानू हूँ, मेहमाना की बेइज्जती नहीं करनी चाहिए थी। चल, मान ली सारी थारी बात बड़ी कर दी, पर एक बार कपिल ते बात कर लूँ मैं, क्योंकि देखो, मैं पसंद करूँ उन्हें, नू रिश्ता तोड़ना तो सालू, छोटी बात ना है ना। तेरे कहण के ऊपर उनका घर न गया था, मैं कहा, मेरे भाण की पसंद है, मेरी भाण की जिंदगी का सवाल है, जाके पूछ आऊँ, बतला लियूँ, देख लियूँ घर बार, पर उनका घर ने मैं मेरी भाण ने कोन दूँ। तेरी जिंदगी खराब हो जाएगी, नरक में तन्ने कोनी गेरूँ मैं बेबे। भाई, ये छोटी मोटी बात तो हर घर में चाले हैं, पर मन्ने एक बात बताओ ना, इसमें भी मेरा ही नुकसान है। मैं अगर ये रिश्ता तोड़ूँ हूँ तो हर आदमी के ना जुड़ा जावे। एक तड़के तम किते और ब्याह घर में ब्याह कर लूँगी। मेरा आखिरी फैसला है, ब्याह तो मैं उड़ै ही करूँगी। मैं कह दूँगी कपिल ने, आप समझाओ अपने बाबू ने। बेबे, तू क्यों ना मान रही? अरे एक बात बता, मैं तेरा बुरा सोचूंगा के? जब किते और ब्याहूंगा तो बढ़िया घर में ब्याहूंगा, मेरे लाड कोड की एक के बाण है तू। और उस, मैं के बताऊं, तेरा समझ मत कोनी आंदी। सालू, मैं तो इब भी तन्ने नुए कहूंगी, अक सोच समझ के फैसला लिए, जो भी लेवा है, तेरी जिंदगी का सवाल है यो। बेरा नी छोरी का समझ में क्यों कोनी आंदी, के चाल रहा है इसके दिमाग में। अर मन्ने चिंता खाई जा, कदे उड़े ब्याह के भेज दूं छोरी ने, अर वो कसाई 24 घंटे छोरी ने तासी राखेगा। बस इब एक बार सालू ना बात कर लेण द्यो, के बेरा वो समझा भी देवे अर सालू को जाए पाछा फर्क पड़ जावे। फौजी आदमी कोए कोए सही हो है, ना इस तरह मेंटल हो जा है। किमे ना है, इब टेंशन लेण की कोई जरूरत ना है, एक बार बात कर लेण द्यो, बाद में देखां के होगा अर के ना। ठीक सै, मैं गाम में जाके आऊँ एक बार। बोल भी लेगी किमे? के बोलूं? बोलण जोगे तो तेरे बाबू ने छोड़े ही कोनी। एक बात बताऊं, मन्ने है ना तेरी, तेरी फैमिली की इतनी अच्छी बात कर कर के इतनी रिस्पेक्ट कर रखी थी मेरे घर क्यां की नजरां में, तेरे बाबू ने 1 मिनट में सारी डबो दी। तो यार, इसमें मेरी गलती के है? अरे इसी बात तो उन्होंने मन्ने बताई कोनी थी पहले, सारी बता राखी मन्ने तेरे ते। ये ना होया करे, कोई जवाब कोन्या। तन्ने बता राखी थी, मैं परिवार ने के कहूँ? अगले क्यों रिश्ता खातर हाँ करेंगे भाई, बेटी हूँ उनकी। तो नू बता दे, रिश्ता मेरे बाप गैल होणा, मेरे गैल होणा है? अच्छा, बहुत बढ़िया। तेरे ते तो कहे तो बात टल जा है, नू ना होया करे। छोरे के लिए बेशक रिश्ता हो, परिवार भी जरूरी है। परिवार की किसी सोच है, किसा रहन सहन है, सब देखेंगे। तो परिवार ना मानेगा, ब्याह ना कर मेरे गैल। तन्ने तो बहस करनी है, बहस करने का मूड में कोना मैं। तन्ने रिक्वेस्ट करी थी, अक मन्ने जरूरी बात करनी है, तू आ जा। मैं ना घरां बता के आई, फिर भी आई हूँ ना। अरे कुछ मन में है जब्बे तो आई हूँगी। बहस ना कर रहा यार, मैं समझाने लाग रहा हूँ, समझ जा तू किसे राला। हाँ तो ठीक है, तेरी बात बड़ी करी, अक मेरे ते ज्यादा इस रिश्ते ने तू चाहवे है, फिर एक रीजन दे, क्यूकर मनाऊं मैं घर क्यां ने? तो घर क्यां ने समझा दे ना, एक बात नू बता, बाहर रह लेंगे किते, नौकरी तो मैं लाग रहा हूँ। और चारा भी के है, आखिरी ऑप्शन यो ही है। लेकिन फैमिली नू ही चाह्या करे अक उनकी बेटी है ना भरे पूरे परिवार में जावे, कोई नू ना चाहता अक उनकी छोरी अलग रहे शुरू ते। तो यार चाहूँ तो मैं भी नुए था, सारी फैमिली इस ब्याह में शामिल हो। बाप ने समझा लो, क्यों ना समझता है? अरे बालक कोन्या। कोनी मानता, और मैं मेरी माँ का लड़िया इस चक्कर में आज, ठीक सै, मन्ने तो अपणे आली कर दी। माँ बेचारी के करे, माँ तो इतनी अच्छी, इतनी आवभगत करी थी, लड़ना था अपने बाप के लड़ता तू। मैं कोनी लड़ूं बाप गेल, तन्ने बेरा सै इसका दिमाग यो का। डर है ना, यो डर, वो ही बिगाड़े तेरे बाबू ने। डर कोनी लगता मन्ने, मैं चाहता कोनी चल माथा मारूं मैं। ठीक सै, जै या बात है ना, तो मत बहस कर अपने बाबू ते, और अपने बाबू ने या बात कह दे, अक ब्याह के बाद हम उनके गेल नहीं रवांगे। ठीक सै यार, मैं तो राजी हूँ, मैं तो सारी जिंदगी तेरे गैल रहना है, के करूँगा मैं नू भी। ठीक सै, फिर करूँगी मैं अपने घर क्यां ते बात, मनाऊंगी अपने भाई ने। हाँ, ठीक सै, तो कर ली बात, चल तन्ने छोड़ आऊँ मैं घरां। उरे, क्यां तै उठा मेरा दर्द। सुणै है के? सुणता कोनी के? तो के हो गया? छाती में दर्द उठा है। अरे, आई माँ। कित्ते किमे ना हो रहा हो, गैस गूस का दर्द सै, हो जाया करे, खड़ी हो ले, काम निपटा ले एक दो। गैस तो पेट में होया करे, आड़े कोनी होया करदी। अरे भागवान, पेट की ए गैस होया करे जो कदे छाती में चढ़ जाया करे, कदे सिर में चढ़ जाया करे है। मरे भी की तू ना तो रोटी पानी खा के दो डंग घूम लिया कर। घूमण ने मेरा सारा दिन पैर भी टिका है, इब दर्द होया जब पड़ी हूँ खाट में। अब तू पहले उठ के बैठ जा, तेरे कित्ते गोली ना लाग री, एडमिट करा दी तने, हैं? सारे कामां तै छुट्टी करा दूं, जब तने फिर आराम हो जाएगी। के बात हो रही माँ? अरे के बात होती, तड़के सांझ इसके ये बहाने खत्म कोना होते। नू नहीं दो कामां ने निमटा ले, पकड़ के छाती, हाँ, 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 मरगी। क्या होगा, जी लिकड़ गया तेरा? तेरा दर्द हो तो बेरा पाटै ना, मेरा दूसरा का तो नुए लागे। बाबू, तन्ने तो सारी हाण झूठ लागे है, सच्ची में दर्द उठा है, 3 दिन हो गए कहंदे कहंदे, अर किमे काल ने बड़ी बात बन गई फिर। अरे ओ भाई, तू डट जा, कदे तेरी माँ का वकील पाक जा है, कदे तू डॉक्टर बन जा है, करके के मानोगे तुम दोनों माँ बेटा? और के बड़ी बात हो जाएगी, डॉक्टर के लेके जाऊंगा, और बड़ा बिल बांध देगा, इतनी दवाइयाँ इकट्ठे बांध देगा, इसने मिल जाएगा बहाना। बहाना के हो था? जब अगली दिखण लाग रहा बाबू, छाती में दर्द हो रहा है। दिखण तो तू लाग रहा है, फालतू मत ना बोले। इतना खर्चा लाकर तू पढ़ा लिखा के और जोड़ न्यू करा था के एक दिन अपने बाप की गेला उल्टा बोले। मैं उल्टा कोनी बोलता, जायज बात सै वा कहूँ मैं तो। तू बताओगा मन्ने जायज के है नाजायज? दिखे मारूंगा रैपटा। कोनी आओगी, फालतू बोलण लाग रहा। एक आधा काम कर ले ना जाके, जा घेर में तो जाके धनिया तोड़ ल्या। अरे बेटा, छाती में दर्द तो मेरा कुदरती हो रहा था, सिर में दर्द इसने कर दिया। ठा दे, मैं कोनी जांदी डॉक्टर के। आराम कर। एक काम कर, डॉक्टर के ना जानती ना, अरे तो चाल चैनिया मैं तन्ने फूक आऊंगा, तेरी रांड काट आऊंगा। कम से कम ये बहाने ना मारने पड़ेंगे, तेरा भी काम धंधे तै पैंडा छूटैगा। तू ना फूकी इन गंदे हाथां तै, मेरा बेटा आपे फूक आवेगा मन्ने रे। भाई। तू डट जा, मैं इनको डट जा। अरे मैं तो डट जाऊंगा, इन्हें न्यू कह दे, इसके गैस गूस हो रही है, धनिया बनिया का पानी पी लेगी, और ना तो वो फाकी ले रखी है, जा पेट सफा, सारे रोग दफा हो जाएंगे, पी ले उसने, ठीक हो जाएगी। डॉक्टर दिखाएंगे, बिगड़ जाएगा। अरे क्या कर लेगा डॉक्टर के जाके? तेरे ते कितनी बार कहने लग रहा हूँ, लेके डॉक्टर, लेके डॉक्टर, जा, ले तेरी माँ ने लेके और डॉक्टर के जाके बस जा भाई, क्या जरूरत है इस घर की मेरी तुमने? बकवास करण लाग रही। माँ, बाबू तो जाण दे, अब तू चल, डॉक्टर दिखा के लाऊंगा तने। 100 कंजूस मरे थे जद एक जाम्या था, तेरी दादी रांड ने। आए मारी रे बेटा। माँ, एक काम कर, खड़ी हो। ना बेटा। तू चल, मैं लेके चलूंगा तने। बेटा, तू कड़े ले चलेगा अपने? अरे मैं ले लूं, मेरी बात सुन, मैं दोस्त को ले लूंगा 1000-1500। ना बेटा, कोई जरूरत नहीं। जरूरत क्यों कोनी? तू खड़ी हो, मैं उसके देवे कोनी गा, तेरी बेइज्जती होगी ना। अरे हो जाएगी बेइज्जती, माँ तो ऊपर की में थोड़ी है। रहने दे बेटा, मेरा आपे आराम हो जाएगा। और घणी करे ना तो अपने भीतर अलमारी में फाकी धरी, वा ल्या दे। माँ, कोनी मानी तने मेरी एक भी। ठीक सै, ले आऊं फाकी, ले लिए। ठीक सै, ताता पानी लिए ही बेटा, उसके गेल्यां लूंगी। आए। छोरे ने तो टेम कोनी, अजै क्यां का टोला लांदा हो, भौंकण भौंकण का बना रख्या है। ओह। करेगा रे दर्द, चाहे तो मने ले जा, क्यों तड़फा रहा? आए मारी। माँ। आए। कोनी आना आराम? कहूँ था मैं। ले, जान लिकड़ेगी बेटा जमा आज तो। मैं कहूँ था कोनी होन फाकिया था सर, गैस थोड़ी बन रही है और दिक्कत पावेगी मैं। तो करूँ के बेटा? जब कहूँ था हॉस्पिटल चलण की, तब तो नाटगी तू। डॉक्टर बेटा पीसे मांगेंगे जांदे, हैं? वो पीसे मांगेंगे, तेरे पे पीसे कोनी बेटा, तेरी बेइज्जती मेरे पे बर्दाश्त कोनी हो मेरे आँख्यां के सामने। माँ, जमा हद हो ली बाबू की तो। अरे नू बता ना, इतना रुपया जोड़न लाग रहे करने, करा केंगे, किसे घारी बीमारी में काम ना आ सकते, फायदा के फिर? बेटा बेरा कोनी के छाती पर धर के ले जाएगा, अपने माँ बेटा खातर तो एक पीसे का भी सीर कोनी उसमें। देख माँ, इब कई दिन हो ली है, ये मैं बाबू सीधा कहूंगा, ठीक है? रैली काट रखी ना तो जमा ए कोन सोचता, घर परिवार में के चल रहा है, के ना, किसी घारी बीमारी में तो साथ दे दे। इतना रुपया जोड़ के जा कित का, कड़ के महल खड़े कर गयो। ना बेटा, तेरे पास बाबू! अरे तेरे पास ठा लेगा। ठाण दे आते, जान थोड़ी मारेगा। बाबू! अरे के है, क्यों ढा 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 कर रहा है? के चाह बाबू, नू बता दे, हैं? या तो नन गोली दे दे, मार दे नू जानता है। देख तो ले माँ, क्या हाल हो रहा है। अरे इसकी फेर वही फिल्म चालू होगी के? मैं नू कहूँ फिल्म कोनी है। मैं कुछ कोना हो रहा है इसके। तू क्यों खामखां छोरे ने भंगरा रही से? चाहवे के है तू? जा चली जा ना अपने घर ने। क्यों दुखी कर रही है तू मने? क्यों चली जाई करना माँ? के गलत कर दिया? अरे तू इसने अच्छा के कर दिया? तन्ने बहकाए जा है, मेरे आगे झूठ बोले जा है। तेरा आगे ना हाथ जोड़ू सूं, ठीक से? मन्ने कोनी बेरा कौन सही कौन गलत। जो मन्ने तो रुपये जोड़ राखे ना, मन्ने वे दे दे, मैं अपनी माँ का इलाज आपे करा लूंगा। अच्छा, यह बात है ना, कर दूंगा तेरा हिसाब। उसते पहले मन्ने जो तेरे ऊपर खर्चा करया से ना, पढ़ाई पे, लिखाई पे, खवावण पे, प्यावण पे, जोड़ पे तू पैदा होया था जब ते लेके ईब तई का मेरा एक एक खर्चे का पैसा गणवा दे, मेरे आगे धर दे, तेरे पीसे तने दे दूंगा, जा। तो अपने बालकां खातर करे है माँ बाप। तो माँ बाप के करे धरे याद रखे है, औलाद का फर्ज भी देख ले कदे के हो से। औलाद का फर्ज पाछे होया रे, पहले माँ बाप का फर्ज होया करे। तू इब ती म्हारे घर सूंघता हांडे के, के करण आया है? करण तो मैं यो आया था, मैं के बेरा सतबुद्धि आ गई हो, इस घर के लिए मैं रिश्ता जोड़ ल्यूं, पर ना, तेरे बरगा आदमी अर कुत्ते का पुंजड़, जिंदगी में चाहे सीधा हो जा, चाहे 12 साल उसमें पाइप में राख लिए, तो भी सीधा कोनी हो। तो म्हारे घर ने के गोबर खाण आया है? तेरी भाण की खातर धरती पर और कोई रिश्ता कोनी है के? के बात इसे खोटे कर रहे हो के तुम? रिश्ते तो घणे हैं, पर मेरे भाण की पसंद तेरा छोरा है। तो उसकी गलती है? उसकी गलती समझा। नहीं, गलती तेरा छोरा की है, जो तेरे इसे नीच घर में जन्म ले लिया। तू उसका बाप से। और बात सुन, इन्ने तो मैं आज इब्बे की इब्बे ले जाऊंगा और इस बुड्ढी का इलाज भी करवा दूंगा, क्योंकि मेरी माँ समान है। अच्छा। चल कपिल। हाँ। और मेरे में इतनी हिम्मत से कि मैं मेरी भाण का ब्याह भी कर दूंगा, थारे रहण खातर ठिकाना भी कर दूंगा, सारी चीज कर दूंगा, पर इस नीच के दर्शन कोनी होण दूं। अच्छा, मैं नीच? तेरे बाप ने नीच कहण लाग रहा सा वो बेशरम, बताऊं के तने मैं बाप सूं तेरा बनवारी। तो के गलत कह है, सही है तो कह है। सारी जिंदगी तने रपिए नू, एक एक रपिया, मैं तो हारी बीमारी में तो साथ खड़ा जाता मेरी माँ का है, वो भी ना खड़ा जाता तू। अरे, यो आई ने दो बात तेरे ती के कह दी तेरी फलार में, यो इतना माँ बाप हो गया, यो इतना सगा संबंधी हो गया। तू क्या तो लपटन लाग रहा है इसके, तने चाहिए के? तू चले क्यों ना जांदा अपने घर, कितना कोना जाती गेला कोई? मेरे गेली जांगे। अर बनवारी, अपना हिसाब तरी, जब मेरे कानी हाथ करया ना, तने काट दूंगा, बता दूंगा, आज तो या मेरी माँ से, अर यो मेरा जमाई, समझ में आ गई? के बात सुन ले, जा कित्ते भी चली गई से ना, आड़ा बाहर के लखाइए मत। अरे, कै एक दिन ती राख लेगा तुमने, ओ नीच, ओ रो की चल पड़ा, गंदी औलाद है, कै एक दिन ती रहेगा, कितने एक दिन टूक खवा लेगा यो तने, मारेगा थारा दोनों माँ बेटा का लात, थोड़े दिनों में पछाड़े राल गिरते आओगे, निरभाग किते के। प्याजां भी देख कित धर के गई माँ। आए सुनीता। हाँ माँ। बेबे, इस छोरे ने मेरी तो वो मानता कोनी, कम से कम तू तो समझा सके है। वारा नाते वो छोरा आड़ै आके बैठा दिया। फिर माँ, इसमें कौन सी बुराई की बात है? आजकल तो सब आवां जावां हैं। आजकल की तो दूसरी बात सै, लेकिन तेरे बाप नै कौन समझावै, वो मेरे पै छो मार रहा था। माँ, बाबू नै समझा दियो, थम जिस तरह कहोगे ना, न्यू ही कर लेगा बाबू तो। इब उसनै भी देखियो, सालू के सुसरे नै, कितना अकड़ सुभा का है, वो तो किसे का समझ में ना आना, अपना बाबू तो फिर भी मान जाएगा माँ। उसका अकड़ सुभा ना है, वो कंजूस मक्खी चूस सै। आगी बात समझ में? दोनों ही चीज है माँ। हाँ। और इस बात नै ना मुद्दा मत ना बनाओ। आजकल सब आवां जावां है, कोई बात कोनी, चर्चा वाली बात कोनी। इब इनका ताई और का देख ले, वो छोरा खुद देख के गया वो छोरी नै। देखण की बात एक अलग हो बेटा, वो तो आड़ै आके रहण लगे माँ बेटा दोनों। कोई बात ना माँ, रहण लागे, थोड़ा दिन की बात है। कल इनका ब्याह हो जाएगा, फिर ब्याह होके ना न्यू सुधर जाएगा, वो भी ना सुधरेगा तो न्यारे हो जाएंगे माँ। तो किमे बातचीत मन्नै तो बताओ, मेरे तै बूझ तो लियो, कम तै कम न्यू तो बताओ कि माँ यो काम करणा है कि नहीं करणा है, घर में थामे बड्डे होगे। देख माँ, बाबू तो खेत में रहवै है, उसनै तो कोई मतलब ही कोन्या कि घर में के चल रहा है और के ना चल रहा है। और जो भी फैसला लिया है, थारे बेटे नै सोच समझ के लिया है, बुरा तो सोचा कोन्या अपनी भाण के बारे में। ठीक सै बेटी, जब म्हारी ना ही मानणी, ना ही चलाणी, तो जो फैसला ल्यो बढ़िया है। और मन्नै तो अच्छा लाग्या कोनी बेटी, थारा जी करै वो करो। माँ, इसमें जी करण वाली कौन सी बात होगी? इब थाम इन्ना नाराज होगे, मुंह फुला के बैठ गए, इब बुरा तो हमने सोचा कोना। एक ननद है, उसके बारे में भी हम अच्छा नहीं सोचांगे तो कौन सोचेगा? उसके खातर करया जो भी करया हमने। तो रिश्तेदार ब्याह तै पहले ना आया करें बेटी, थमने रीति रिवाज का तो बेरा मजबूरी थी ना, जो भी करया है सोच समझ के करया होगा ना। चल ठीक सै, कर ले बेबे काम, बना ले सब्जी सब्जी। चलो ठीक है, यो काम भी हो गया पाणी पात का। खाकर रोटी। ओ चाचा। अरे डट जा गाभरू, पड़ेगा। उरे के करण लाग रहा है? अरे पाणी का वार था भाई, पाणी देकर रात नै, अरे रोटी पाणी खांगा जाके, हट जा। कड़े हट जा, मैं तो गाम का दौरा लेण खातर लिकड़या था, मैं कहा आऊंगा, किल्ले काले संभाल आऊंगा। अरे तो भाई फिर सांस क्यां चढ़ रहे हैं तेरे, भाज्या क्यां तै आण लाग रहा है? सांस चढ़ण की तो बात है साज। के हो गया इसा? होया किमे कोन्या, आज तो कति नाश ए हो लिया चाचा। मन्नै न्यू सुणी थी, गाम में चोर चार आ रहे हैं आज। अर मैं कहा ले चाचा नै बता आऊं, थोड़ा सा चौकस रहेगा। मैं तो थारे घर नै गया, अर सब किमे खुला ए पड़्या है, गेट अर अलवारी अर दरवाजे सब किमे चौपट पड़्या है सौदा। के कहण लाग रहा है तू? ना, ऐसा नहीं हो सकता। मेरे घर में चोरी? चाचा, मैं सही कहण लाग रहा हूँ। भरया घर में कै लिकड़ गए वे, घर में कोई भी कोन्या अपणे भी। अरे नाश हो गया रे। अरे मेरे घर में तो मेरी सारी आज तक की जमा पूंजी, अरे मेरी टूम ठेकरी, अरे सब किमे तो था, सब गाय नै लूट लेगे। अरे कुछ भी ना बचा रे। चाचा, चाचा, चाचा रे, चाचा, के बात होगी चाचा? चाचा, के बात होगी? चाचा रे, चाचा। अरे, चोरी! भागवान, पुलिस नै फोन कर, चोरी होगी। अरे, चोरी होगी। डट जा बाबू। तू मसां ए बच्या है। आराम, आराम तै, आराम तै, आप हाइपर ना हो, दिक्कत हो जाएगी। अरे, कुछ भी कोना रहा घर में, चोरी होगी, बुला किसे नै। मेरी बात सुन ले बाबू, होगी तो होगी, मैं न्यू कहूँ डट जा। तू बच गया, हमने कोनी धन दौलत चाहिए। हाँ। हैं? पीसा जरूरी कोनी होंदा, इंसान जरूरी है। एक बात बताओ मौसा जी, आपने सारी उम्र हो गई है, उड़ै फौज में भी हाड काले कर लिए कमा कमा, आड़ै आड़ै जोड़ जोड़ के धर लिया वो धन, ना बाळकां के काम आया, ना किसे के। रुपया काम ना आया करे, घर परिवार ये काम आया करे, बाळक काम आया करे। आज आपके धोरे खड़े हैं, आप एक बार देखो आंख घुमा के, वो पैसा जा लिया और आपके बाळक आपके धोरे उल्टे आ रहे हैं। शुक्र मानो बाबू, थारा बेटा धोरे उसी इसने फोन कर दिया था, हमने बेरा लाग गया। ना तो एक बात बताओ, कौन संभाला हरता हमने? बाबू, सही तो कहण लाग रही है सालू। अर न्यू बताओ ना, थारा किमे हो जावां तो मैं कित मुंह दिखावां? लोग तो कह द्यां, बाळक तो लिकड़ गए घर तै, मन्नै एकला छोड़ के। पर रही बात धन की, यो तो मैं दोबारा कमा लूंगा। बाबू, हम तो न्यू कहां हां, तम ठीक रहे जाओ, हमनै और किमे कोनी चाहिए। धन दौलत तो कमा ल्यां, के बड़ी बात है? बेटा, ठीक है, असल में मेरी असली दौलत तो थम सो, घर के माणस होया करे। अर मैं अनजान था कति इस चीज तै। धन दौलत के स्वार्थ में, लोभ में, मैं न्यू सोचूं था पैसा ही सब कुछ हो है। अर आखिर में जाके उसने लोग लूट ले गए। अर मेरी असली जो पूंजी थी, मेरे बालक, वे भावड़ के मेरे धोरै आगे नहीं, मेरी जान भी बचा ली। बस जी, डॉक्टर ने नू कहा है, घणा ना बोलियो। घणा ना सोचो। अर मौसा जी, सब किमे ठीक हो गया। हाँ। अर कपिल का सोहनी ढाल ब्याह करांगे। हाँ। अर थम बरात लेके आइयो, अर हम म्हारी बेबे ने विदा करांगे। ठीक सै? मेरे तै तो गलती हो गई थी बहुत बड़ी। ना, ना। मन्ने थारती बहुत बुरी बुरी कही। अर बेटी, तू भी मन्ने माफ कर दे। अर इब तो तू म्हारे इस घर ने संभाल ले। अर लक्ष्मी का अवतार सै मेरी बेटी, आज मन्ने जीवन दान मिला सै ना, जो कुछ भी आज मेरे ऊपर राम मेरा मेहरबान होया सै, वो सब कुछ बेटा थारे कारण। हाथ ना जोड़ो, इन्हां हाथां तै आशीर्वाद दो। अर फिलहाल करो थम आराम। अच्छा, ठीक है। हाँ। खुश रहो। चाय पानी बना, हाँ। हैं?